मासूम इल्तिजा, लेखिका सुंदरी उतमचंदाणी। हिन में आवाज़ आहिनि आशा चांद ऐं मूमल चांद। अॼु मूं पंहिंजे मोहिनीअ खे लपाटूं हयूं आहिनि। हिन जा गिल लाल थी विया, रड़ियूं करे रुनाई। सॼे पाड़े ॾिठो, सभिनी सिंधियुनि ॾिठो। हिकु ॿार स्कूल वञण खां इनकार करे रहियो आहे। स्कूल जी बस आई, मुंहिंजे जिगर जे टुकड़े खे रोअंदो ॿाॾाईंदो खणी वई ऐं मां भारी हितो खणी पंहिंजे नंढड़े घर में दुख जे वॾे सागर में ॿुॾी रही आहियां। मोहिनी हींअर स्कूल में हूंदी, उते संदसि कद खां वॾा बेंच आहिनि। मां अखियुनि सां ॾिसी आई आहियां। नंढड़ी मोहिनीअ 6 वरहनि जे मोहिनीअ जे दिलि जेॾो नंढड़ो क्लास आहे। नंढा वॾा ॿार बेतरतीब वेठा आहिनि। कंहिं वक़्तु मास्तर क्लास में न आहे त केतिरा ई ॿार रोअनि पिया, ॾझनि पिया, फतकनि पिया। वॾा ॿार नंढनि ॿारनि खे मारियो वञनि। मुंहिंजी दिलि उन मालीअ जे दिलि जियां चीरजी रही आहे जो पंहिंजे नंढड़े बूटे खे, कशालनि सां हथ कयल बूटे खे ख़राब ज़मीन में दॿे रहियो हुजे। कोई चवंदो, पोइ ख़राब ज़मीन में पंहिंजे बूटे खे छो थो पोखीं? पर मां छा करियां? भला इहा ई वारीअ गाॾड़ ज़मीन त पंहिंजी आहे। मूंखे उन सां अति मोह आहे, छो त उहा मुंहिंजनि अबनि ॾाॾनि जो वरसो आहे। इहो सिंधी स्कूल मुंहिंजो आहे। मूंखे ख़बर आहे मुंहिंजे केतिरनि ई मिठनि माण्हुनि गॾिजी पंहिंजे खून सां सिंधियत खे बरक़रार रखियो आहे। मां चवां थी, मां मोहिनीअ खे सिंधी ई पाढ़ींदसि, पर मूंखे हिते हैदराबाद सिंध वारे तोलाराम गर्ल्स स्कूल जहिड़ो सिंधी स्कूल नज़र नथो अचे, जंहिंमें वॾा हवादार कमरा हुआ, वॾो वॾो पार्क हो, गुलनि जा ॿारा हुआ ऐं पींघूं हुयूं। हुई सफ़ाई, सुठाई ऐं पंहिंजाई। पंहिंजे ॿालपण जो इहो ॾींहुं चिट्टो ई चिट्टो यादि अथमि, जंहिं ॾींहुं सुबुह जो सवेल पीउ सां गॾु फुलेलीअ जे किनारे वारनि बाग़नि मां घुमी मोटी रही हुअसि। रस्ते में तोलाराम गर्ल्स स्कूल ॾिसी उछलजी पई हुअसि। चयो हुउमि, बाबा मां हिन स्कूल में पढ़ंदी हुअसि। घर अची अमीअ जा त असुल तणमण तपाए ॾिनमि त हली इन ई स्कूल में विहार। हूअ चवे, पुट मां तोखे कंहिं वेझे स्कूल में विहारे ईंदसि। पर मां ज़िद करे रोई चवां, न अम्मी उहो स्कूल सुहिणो आहे। मूंखे यादि आहे त मां उन ॾींहुं अमीअ खे ॿांह खां छिके पापड़नि वेलण तां उथारे उन प्यारे स्कूल में वठी वई हुअसि। स्कूल जे वॾे शाही दरवाज़े अंदरि क़दम रखंदे ई वॾो पखिड़ियल रांदि जो मैदान ॾिसी मुंहिंजी दिलि ख़ुशी खां फूलजी पई हुई। तारियूं वॼाए अमीअ जे हथ खे पंहिंजनि नंढड़नि हथनि सां ज़ोर ॾेई चयो हुउमि, अल्लाह। पर अॼु मूं मोहिनीअ खे धिके धिके स्कूल मोकिलियो आहे ऐं हिन ॿाॾाए पे चयो, मां पींघनि ऐं बाग़नि वारे स्कूल में वेंदसि। मूंखे नओं स्कूल ठाराए ॾिना अम्मी। भुल त मुंहिंजी बि आहे, पर उनखे भुल बि कीअं चवां? सच त उहा कंहिं लिहाज़ खां भुल न बि आहे। मोहिनी अञा 4 सालनि जी हुई। कुझु सम्झण जेॾी मस थी हुई जो मूंखां आखाणियूं ॿुधणु लॻी। हिकु आखाणी ॿुधायांसि त चवे ॿी ॿुधाए, ॿी ॿुधायांसि त चवे ती ॿुधाए। कक थी चवांसि, मोहिनी तूं पाण ई नथी आखाणियूं पढ़ी, हेॾा ढिग किताबनि जा त रखिया आहिनि। मूंखे त रोटी बि ठाहिणी आहे, कपिड़ा बि सिबणा आहे ऐं घर बि सहेड़णो आहे। भला स्कूल छो नथी मोकिली त मां पढ़णु सिखी अचां? गुल, तूं अञा 2 साल नंढी आहीं, वॾी थी त पोइ स्कूल मोकिलींदीसांइ। उन ॾींहं खां वठी हूअ स्कूल में वेंदड़ ॿारनि खे ॾिसी दरीअ जे शीखुनि वटि बीठे वात ते आङुर रखी रोज़ पुछंदी हुई, अम्मी मां अञा वॾी कीअं नथी आहियां? जंहिं ॾींहुं मूं खेसि चयो, हा मोहिनी अॼु तूं 6 सालनि जी थी आहीं, तंहिं ॾींहुं मूंखे ख़बर आहे त उहा केॾो न ख़ुशि थी हुई। मुंहिंजे गले में ॿाहूं विझी ज़ोर सां भाकी पाए चयईं,
अम्मी हाणे मां सभु आखाणी पढ़ी सघंदसि न? गुलड़ीअ वारी आखाणी, ॾेॾड़ीअ वारी आखाणी, गुल हथ न लाए गुल पेर न लाए, चल मेरा मट काटू मकटू आखाणी सभु पढ़ी सघंदसि न? बालकीअ बोध में भरिजी मुंहिंजो मुंहुं चुमी वरितो। मूं खेसि टंगुनि ते विहारे गिलगिलोरी कराए चयो, गिलगोलड़ी मखण फोलड़ी, नानाणे वेंदीअ की न ॾाॾाणे? न अम्मी, पुछ स्कूल वेंदी आहियां। चङो, स्कूल वेंदीअ की न घर में विहंदीअ? स्कूल। हिन मोतियुनि जहिड़नि नंढड़नि ॾंदनि सां खिलियो। गिलनि में नंढड़ियूं खॾड़ियूं पइजी वियसि। हाय, कहिड़ो न मिठड़ो मुहांडो, स्कूल जो ॿुधी कीअं थी ठरे। मूंखे चुमी ॾेई चयो, स्कूल में बाग़, स्कूल में पींघूं, स्कूल में मिठड़ी मिठड़ी दादी, दादीअ जी शादी। दिलि में चए, हीअ मिठड़ी बालकी त शाइरा थींदी, शाइरा। टंगुनि ते झुंझलाईंदे चयईं, ॿुधाए न अम्मी, ॿियो छा हूंदो स्कूल में? हा, तुंहिंजी दादी कंदी शादी, उनखे ॼमंदी धीउ, उहा ईंदी पढ़णु, तोखे मिलंदी साहिरी। बालकीअ जो नंढड़ो टहिकु सॼे कमरे में गूंजजी वियो। चयुमि, स्कूल में आखाणियुनि जी लाइब्रेरी, रागनि जी कोठी, रांदियुनि जो मैदान, वॾो वॾो गुलिस्तान, ढोलनि जा दुकान, तिन ते हूंदा पकवान, वॾा वॾा क्लास ऐं खीरनि जा ग्लास। मोहिनी ॼण वञी ग्लास पीअंदी। ओ मुंहिंजो त खिचड़ी जो देगिड़ो पियो भामे। मां मोहिनीअ खे खट ते विहारे रंधिणे ॾे भॻसि। खिचड़ी रचिजी वई, गिहु बि विधमि, दम बि आयो। पापड़ पचाए मोहिनीअ लाइ थाली पाए खणी आयसि, पर हूअ खट ते ऊंधे मुंहुं लेटी ठूंठियुनि ते ॿाहूं बीहारे पंहिंजो नंढड़ो मुंहुं हथनि में जले का ख्वाब ॾिसण में मशगूल हुई। उन्हनि मासूम अखियुनि जे मासूम ख्वाब खे फिटाइण ते दिलि ई न थियमि। मां बि माठ मीठ में कुर्सीअ ते वेही रहियसि। मूं वटि बि हिकु ख्वाब हलियो आयो। मुंहिंजे लाड सां पालियल मोहिनी, प्यार जे पोश में वेढ़ियल मोहिनीअ जो गौतम ॿुध जहिड़ो हिर्दो थींदो। गौतम जे पीउ बि गौतम खे गुलनि ॿूटनि जे विच में पालियो हो। हर दुख खां परे रखी प्यार सां ताते पुष्पनि जहिड़ी दिलि ॾिनी हुआईंसि। गुलनि जे पंखुड़ियुनि जहिड़ो ॾुखिणो हिर्दो ॾिनो हुआईंसि। ऐं हू हिकु अहिड़ो इंसानु बणिजी वियो जंहिंखे सॼे भारत जो शान था सम्झूं। मां बि मोहिनीअ खे ईअं पालींदसि। मुंहिंजी मोहिनी मन कंहिं नंढे दाइरे में को हुगाव फैलाए सघे, कंहिं नंढड़े घर खे ई सुलह सांद ऐं कला सां सिंगारे। मूं मोहिनीअ जे मथे ते प्यार जो हथ फेरायो त उहो पंहिंजे ख्वाब मां सुजाग थी पई। अम्मी, स्कूल असांजे घर खां केतिरो वॾो हूंदो? हा गुल, तमामु वॾो हूंदो। मां तकड़ में खेसि खाधो खाराए स्कूल वठी वियसि। उन ॾींहुं तहिन रुनो कीन ख़ुशीअ में ई पूरी हुई। वॾी बेंच ते वेही रही। क्लास जी कोठी मुंहिंजे घर जे कमरे खां बि नंढी हुई। हिक भित में पिर्घ जहिड़ियूं फाटल बिना सीखनि दरियूं हुयूं। उन महिल बि हिकु छोकिरी दरीअ ते चढ़ी वेठी हुई, जंहिंखे हेठि बाज़ार में किरण जो डपु ॾेई लाहे बेंच ते विहारे आई हुअसि। के ॿार ॾजी ॾजी रोई रहिया हुआ। वॾा ॿार खेनि चेराए रहिया हुआ। ॿारनि जे रांदियुनि लाइ कोई मैदान की न हो। क्लासनि खां ॿाहिरि लंघण जी जॻह बि बिल्कुलु सोढ़ी हुई, जितां रिसेस महिल ॿार हिक ॿिए सां टकिरजी थे लंघिया। गस गसा में हिकु ॿार जो थेलो किरी पियो, स्लेट भॼी पई ऐं ॿ ॿार हिक ॿिए जे कॉलरनि में हथ विझी अटकी पिया। हिक ॿिए खे ठौंशा हयऊं, रांडा पातऊं। हिकु मास्तर जो उतां लंघे रहियो हो, उनखे ही नंढड़ा सान अचानक थूनो हणी वेठा ऐं मास्तर भर करे 2 चमाटूं वहाए ॿिन्ही खे जुदा करे छॾियो। मूं सोचियो, कंहिं ॾींहुं मोहिनीअ जी बि हिन तरह स्लेट भॼी सघे थी ऐं मोहिनीअ खे बि हिन तरह गिल ते चमाट ॼमी सघे थी। पोइ मोहिनीअ जे मासूम दिलि जो कंवल भला कीअं खिली सघंदो? आख़िर सिंधी स्कूल अहिड़ा छो आहिनि? ओॾी महिल त बालकीअ खे नए स्कूल जे उत्साह में
कुझु बि ॾिसण में कीन आयो, पर सिज बि कॾहिं तिरीअ हेठां लिकी सघियो आहे। मोहिनी जॾहिं स्कूल मां मोटी तॾहिं संदसि चाल ढिली हुई, मुंहं ते रौनक कीन हुअसि। तॾो विछाए माठ मीठ में अची नई स्लेट ते कुझु लिखणु वेठी। मूंखे भाकी पाए चयो, गुल स्कूल मां थी आईं? हा, स्कूल में बाग बगोने पिंगू बगोननि, नंढरो त स्कूल आहे। मुंहिंजी साहेड़ी लाज जो स्कूल केॾो न वॾो आहे। गुल, उहो त अंग्रेज़ी स्कूल आहे न। मां बि हुन स्कूल में पढ़ंदसि। ॿिए ॾींहं ते मां मोहिनीअ खे अंग्रेज़ी स्कूल में वठी वियसि। चौधारी नंढा नंढा ॿार ॻाए रहिया हुआ, जैक एंड जिल वेंट अप द हिल, बा बा ब्लैक शिप हैव यू एनी वुल। हिकु ॿार खराई सां अची मोहिनी खे चयो, पुसी कैट वेयर हैव यू बिन। मुंहिंजी मोहिनी कुझु बि कीन सम्झो ऐं रोअण हारकी थी वई। हीसियल निगाहुनि सां सभिनी ॿारनि खे ॾिसंदी रही। मूंखे अचानक अहसासु थियो त उन्हनि वॾनि बाग़नि बुस्ताननि ऐं हवादार कमरनि वारे शाही स्कूल में मुंहिंजे मोहिनीअ खे तातनि वारी जा आत्मा आहे, सा बिल्कुलु धारी आहे। जीअं ग़रीब माउ पंहिंजी गुरबत ॾिसी कंहिं शाहूकार बे औलादनि खे पंहिंजो ॿारु ॾियणु त चाहींदी आहे, पर ऐं ॾियण जे मौक़े ते संदसि ममता जागी उथंदी आहे ऐं ॿार खे छातीअ सां लाहे डुकंदी भॼंदी पंहिंजे ग़रीबाणे अझे में वञी अखियुनि मां ॻोढ़ा ॻाड़े ॿार खे 1000 बार चुमी वठंदी आहे। तीअं मां बि पंहिंजे मोहिनीअ खे अंग्रेज़ी स्कूल जे धारीअ माउ खां छिनी गुलनि ॿूटनि जो मोह छॾे पंहिंजे सिंधी स्कूल में वठी आयसि। अॼु हिन खे ज़ोरीअ सिंधी स्कूल में मोकिलियो अथमि। हींअर हूअ पंहिंजे 16 क्लास जे कंहिं वॾी बेंच ते वेठी हूंदी। संदसि गिलनि ते अञा बि ॻोढ़ा चिमकंदा हूंदा। नंढड़ी छाती अंदरि अञा बि हिकु सुटको दॿियल हूंदो, पर चौघर नंढनि ॿारनि खे पंहिंजे सिंधीअ में चवंदो ॿुधियो हूंदाई, 10 नंढियूं झिरिकियूं त पाइनि थियूं तओ, हिकिड़ी उन्हनि ते सड़ी वई बाक़ी बचूं नव, जो खीर पीए सो वीर थिए, ऐ अम्मा पदक थी वञा, पदक जा बचा ॾिसो पई ॾिसां, डिॼो पई डिॼां। ऐं शायदि मोहिनीअ बि पंहिंजी सिट ठाहे चयो हूंदो, पदक जा बचा ॾिसो पई खिलियां। ऐं उहा वरी खिली पई हूंदी। संदसि गिलनि ते किरियल ॻोड़नि वटि खॾड़ियूं ठही पयूं हूंदियूं। खेसि त शायदि मुंहिंजी लपाट बि विसरी वई हूंदी, पर मां संदसि मासूम इल्तिजा खे कीअं भुलिजी सघंदसि। अम्मी, मूंखे नओं स्कूल ठाराए ॾे न। सुंदरी जूं ॿियूं कहाणियूं हुन जे वेबसाइट ते तव्हीं पढ़ी ऐं ॿुधी सघंदा www.sundariuttam.com। त रायो मोकिलींदा असांखे ईमेल ते info@sindhisangat.com ते।